Welcome back to my एक ठन अउ ब्लॉग गाइस। अउ आज हमर गांव में होवत हेबे जस झांकी। अउ झांकी वाले भैया मन ह हमरे घर के आगू में अपन डेरा डाले हे। एती मंच भी तैयार हे अउ डीजे वाले बाबू मन ह एती अपन डीजे सेटअप करत हे। कैसे ग दाऊ? अउ ए हरे नव जागृति जस झांकी परिवार, ग्राम बोदल, जिला बालोद, छत्तीसगढ़। फोटो वोटो खींच के स्क्रीनशॉट मार के रख ले रहो गाइस, बाद में तुहर मन के काम आ जाही, कोई प्रोग्राम करवाना रही त। अच्छा। अउ एती हमर आयोजक समिति वाले मन के अभी लंच टाइम होए हे। बैगन। त मस्त खावत हेबे, लंच टाइम नहीं गा, डिनर टाइम होए हे। त मस्त टमाटर चटनी के साथ एकदम खावत हेबे जोरदार दबा के भात साग। अब एती हमर सियान बबा ह मस्त साग खोवत हे, बलबल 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 बुलबुला करत। अउ एती ये का? भाईजान, मैं तो आशिक हूँ। अब एती हमर जस झांकी वाले भैया मन के तैयारी चलत हेबे। अबे ब्रह्मा विष्णु महेश के आसन मस्त झांकी बना हे। अब वाद्य यंत्र वाले भैया मन ह अपन बाजा गाजा के सुर जमात हे। ओकर बाद हमन जम्मो टूरा संगवारी मन ह मिलके सब बैठ के देखबो करके अपन जगह पोकरा डर रहे। हाँ, ये कर लो पहले। फिर होइस हेबे दुर्गा मैया के आरती। ओकर बाद मस्त 26 जनवरी के झंडा तिरंगा लहराइस हेबे। फिर आके एक झन जखी पगली जे अपन लइका के पेट सेंकिस हेबे मस्त पोंक पोंक केहे केहे। तो चुप तो टूरा। ओकर बाद एक झन सफेद भालू अउ करिया भालू समधिन भेंट होइस हे। समधिन भेंट होइस हे। ओकर बाद कैसे कैसे अपन पूछी हला के अउ पाछू डाहन ला हला के नाचत रहिस हे। भालू मन के नाचे के बाद राक्षस मन आगे। ए मन ह अपन टोटा हलाए के कंपटीशन करत रहिस हे कि कोन ज्यादा अच्छा से टोटा हलाथे। ए मन ला देख के महूं अपन टोटा ल हलाए ल धर लेंव। ओकर बाद ज्यादा टोटा हलाथस कहिके एक झन राक्षस के टोटा ल त मगरे धसा दिस। ओला देख के मोर टोटा सुखा गे। अउ एक बात मोला आज तक समझे नइ आइस संगवारी हो, ए भैंसासुर के बाबू ह भैंसी ऊपर काबर मोहा गे? ओला अपन राक्षस प्रजाति में कोनो अउ राक्षसीन नइ मिलिस हे? ये बड़ी अच्छी बात कही आप। सुंदर, बहुत सुंदर। ओकर बाद भैंसासुर ह खतरनाक तप करिस हे अउ ब्रह्मा जी ला परसन करके वही घिसे पीटे अमरता के वरदान मांगिस हे। ब्रह्मदेव, ए मोला अमर कर दे ब्रह्मदेव। अबे यार, तहू आगे अमरता के वरदान मांगे बर, नहीं मिले निपोर। अउ संगवारी हो, एक बात गौर जरूर करे होहू, ये जतना राक्षस रहिस हे, सब ब्रह्मा जी से वरदान लेके बाद कोनो ल मारे चाहे मत मारे, लेकिन इंद्रदेव ल जरूर मारही। इकर मार खवई में इंद्रदेव ह तको कहाथे। मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है? ओकर बाद भैंसासुर से तंग आके तब ब्रह्मा विष्णु महेश अउ सब भगवान मिलके दुर्गा मैया ला बुलाइस हे। ओकर बाद छोटे छोटे गोड़ अउ बड़े बड़े मुड़ी वाले एक ठन राक्षस आगे अउ दिखे में ते ह मोला गाड़ा धुरी असन दिखत हे। गजब बेइज्जती है। भैंसासुर ह ए धुरी असन राक्षस ला दुर्गा मैया ल मारे बर भेजिस हेबे। अच्छा। लेकिन दुर्गा मैया इही ल पजा दिस। खत्म। ओकर बाद भैंसासुर ह ओवर कॉन्फिडेंस में दुर्गा मैया ल कहाथे कि ते तो नारी हरस, मैं तोला अइसने निपटा दूहूं। लौट जा दुर्गे, लौट जा। तू एक नारी होकर महिषासुर से लड़ेगी? मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। लेकिन एंड ऑफ the night Durga मैया ह भैंसासुर ल ही निपटा दिस। I am sorry बाबू। ओकर बाद हमू मन ह अपन जगह से उठ गए संगवारी हो। अब घर जाके सुतबो आराम से। अउ मोर ब्लॉग यहीं पे समाप्त। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।